कब तक ला हमन कबाड़ी बिन के दू चार पैसा सकेलत रहबो? चल न यार, हमन के कोन जानी कब किस्मत बदलही त। तोर किस्मत के तो पता नहीं, लेकिन मैं यहाँ ना धरती मा राजा बने बर पैदा होए हँव। का राजा? एक दिन देखबे, मोर कन बड़का गाड़ी होही, बंगला होही, अउ एक ठो मस्त सुंदर से डौकी होही। तेन ह मोर मया के एरोप्लेन में बैठ के सीधा दिल में लैंड करही। ठउका कहथस बेटा, ठउका कहथस। तोर माथा के लकीर बतात हे। महाराज, माथा ते दे हे। हाँ, हाँ, वही माथा, वही माथा। तोर बीबी हा तोर से भी ज्यादा प्यार करही। जेन तैं कबाड़ी वबाड़ी बीनत हस ना, ए छोड़ के तोर खुद के जबर कबाड़ी के स्टोर रही। सही महाराज। डौकी ईमान से यार, लागथे तो। ये झूठ बोलथे पंडित ह। ये झूठ नो हे बेटा, ये सच्चाई हे, सच्चाई। कैसे? फ्री के माल मिलथे ना, त कोई ल यकीन नहीं होय। ये बात हे महाराज। दे 50 दे। चल दे बे। खुश रहा बेटा, खुश रहा। चक्कर में मोर तो 50 खर्चा होगे। उल्टा एती ओती कछु की नो हे साला, किस्मत बदलवात हे। अउ तोर चक्कर में 50 के ओती अउ हे कबाड़ी बीने लागे, ऐसे ऐसे खाए पिए चौन नहीं हे घर अंगत। ऐसे करबो।